गिबि गिबियावनो आङो दिमाकुसि ओनसोलनि अर्थात दिमाकुसि जननि सा आबादारि बिथांमोनखौ आं धन्यबाद होननांगोन। मानो होनबा थांनाय 13-14 जानुवारियाव जाबायदि गोहोमथि खालामनानै मोजां मोनसे परिबेक खालामनानै इलेक्सन खालामनानै जोंखौ देरहाहोदों, बिनि थाखाय आं दिमाकुसि जननि गोदान नेहाथारि हिसाबै बिथांमोननो गिबि गिबियावनो आङो साबायखर बाउग्रोदों। जोंहा मावनांगौ बहुत दङ, जे आजि 10 बोसोरनिसो आं गावनो बे दिमाकुसि जननि जेनेरेल सेक्रेटारिमोन। 10 बोसोरनिआव दिनै रायजो राजाया लुगैनाय हिसाबै बिथांमोननि लुगैनायबायदि खामानि जि खामानि दं बेखौ आं मावलांगोन। दिनै एसे आगोलाव आं गौतम शर्माया एसे बुंलांदों, जोंहा समस्या बहुत दङ, मेनलि लेन्ड प्रब्लेम। दा जिहेतु जोंनि सरकारा BTR सरकारा जाबायदि जोंनि फरेस्टआव थानाय मेक्सिमाम क'क्राझारावनो 75% मानो फरेस्टआव दङ होननानै जों बुंजायो, जोंनि उदालगुरि बाक्सा एसे खम। दा जों उदालगुरिनि थागिबि हिसाबै उदालगुरियाव जेसेबां दङ फरेस्टआ जोंनि नोजोराव बहुत खम। बिदिनो माजबाराव एसे दङ, उदालगुरियाव जिखिनि बनगुरुं दं बेयाव 7 गरसो एसे दङ। बिदिहै क'क्राझाराव जेसेबां दङ जोंनियाव जानो बे माने समस्या एसे खम। अब्लाबो जिहेतु हा नङाबानो जाखाया, दिनैसिम जों जेनेबा 25 बोसोर माने सिल्भार जुबुलि खुंबाय जोङो रुपाथि मायथाइ नैबे 13-14आव। दा 25 बोसोरनि उनाव दिनैसिमबो जों बे लेन्डनि प्रब्लेमखौ जों सलिउसन खालामनो हायाखै। दा आसा खालामदों जों बे बोसोरथामाव जिमान हायो सेस्था खालामगोन, जि खामानि मावगोन जोङो माने जोंनि आबादारिनि थाखायनो जोंनि सा खेथियकनि थाखायनो जों खामानिखौ मावगोन। आरो नैबे एसे आगोलावबो बुंलांबावदोंमोन जे मेक्लाद लुसेराव जोङो बोसोरसेयाव थांनाय 21 आरो 22आवबो जों बिलाइ होदों, 21नि फैसाखौबो किसु किसु रुवारसा मोनाखै। आरो गोबाव समनि माबा जानानै नैबे गोजाम बुदिया एसे माने डिफां जादों, मानो होनबा कभिडबो थांबाय, कभिडनि थाखायनो बिदि बोसोरा 6 बोसोर बारलांबाय। बे हिसाबै जोंहा मोनसे गोदोर दायित्व जों मोनबाय होनना जों सानना लानांगोन। मानो होनबा बे खामानिखौ जों मावफुंनांगोन, जिमान हायो जों सेस्था खालामगोन। मेक्लडनि जि समस्या माने 1 कौटिनि सायाव दङ जोंहा मोननांगौआ, मानो होनबा खुद्र साखिदियाव जोंनि फिसा फिसा आबादारिफोरा जे साहानि सायावनो जोंहा माने निर्भर खालामना थायो। दा बिदिहै सासे मानसिया 20 लाख 30 लाख जुदि मोननांगौ थायोबा, दा बेखौ जोङो हयथु माने प्रखाखन आदलतनि थ्रुयैदि हयथु खारनांगौ जानो हागौ जोङो। दा लास्ट जिहेतु जों खोनादों मेक्लड रसेला मोनसे माने सिस खालामगोन बेंका, जिहेतु फाइनेन्स दंमोन बिथांमोना होनायाखै, मोननैसो मोनथाम बागाना फानबाय होनना बुंदों, बिथांमोनाबो फाननो हायासै। मानो होनबा बेंका बेखौ सिस खालामगोन, मोनसे टाइम होनदों 3 मास ना 4 मासनि गेजेराव कमप्लिट माबा डाटाखौ होनांगौ, बेखौ जों जिमान हायो जों सेस्था खालामगोन गोदान दायित्व। धन्यबाद। আমি আপোনালোকক টিভি চেনেলক প্ৰথমে অল বড়োলেণ্ড মাল্টিকুৰাছ এছ'চিয়েশ্যন ডিমাকুচি জনৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমি যোৱা 14 তাৰিখে আমাৰ সভা হৈছিলে, মানে চেণ্ট্ৰেল কমিটিৰ অধিৱেশন হৈছিলে, জোন কমিটিৰ আৰু জিলা কমিটিৰ এই গোটেইকেইখন অধিৱেশন হোৱাৰ পিছত তাত সমিতিবিলাক সলনি হ'ল আৰু আমি 14 তাৰিখৰ পিছত বিভিন্ন অসুবিধাৰ কাৰণে আমাক পুৰণা জোন কমিটিয়ে কাৰ্যভাৰখিনি দিব পৰা নাছিলে আৰু আজি আমি কাৰ্যভাৰ গ্ৰহণ কৰিলোঁ, পুৰণা সমিতিয়ে আমাক কাৰ্যভাৰ দিলে আৰু আমাৰ এতিয়া গধুৰ দায়িত্ব এটা আমি পালোঁ আৰু অনাগত দিনত আমি কেনেকৈ আমাৰ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কসকলক আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ। আমাৰ বিভিন্ন সমস্যা আছে, বিশেষভাৱে আমাৰ মাটিৰ যিটো সমস্যা সেই সমস্যাটো এতিয়া বিশেষভাৱে প্ৰকট হৈ উঠিছে। আমি কেনেকৈ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কক মাটিৰ সমস্যাটো সমাধান কৰি দিব পাৰোঁ, তেখেতসকলে চাহপাতৰ বিনিময়ত যাতে দামটো সঠিকভাৱে পায় আৰু বিভিন্ন ধৰণৰ আমাৰ সমস্যা আছে, সেই সমস্যাবিলাক যাতে আমি সমাধান কৰিব পাৰোঁ আমি নতুন সমিতিয়ে আপ্ৰাণ চেষ্টা কৰিম আৰু আমি সকলোকে কৈছোঁ আৰু সকলোৰে সহায় সহযোগত আমি এই সকলোখিনি কাম কৰি ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কসন্থাক আগবঢ়াই লৈ যাব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ। আমি যথেষ্ট অসুবিধাত পৰি আছোঁ, তেখেতসকলৰ তাত আঠেৰিঘাট, ডিমাকুচি, বৰঙাজুলি, পানেৰী, ভুটিয়াচাং, কোৰামূৰ এই গোটেইখিনি বাগানত আমাৰ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কসকলে কেঁচা পাত দিয়ে, কিন্তু আজি 2-3 বছৰৰ পৰা আমি তেখেতসকলক পাত দি আছোঁ আমি, কিন্তু আমি তেখেতসকলৰ পৰা পইচাবিলাক পোৱা নাই। প্ৰায় 1 কোটি টকামান আমাৰ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কৰ তেখেতসকলৰ তাত পাবলগীয়া আছে, সেইটো এটা আমাৰ ডাঙৰ প্ৰত্যাহ্বান হৈছে, ডাঙৰ সমস্যা হৈছে। এতিয়া আজি আমি আমাৰ ছাৰ জেনভাৰৰ সভাত সেইখিনিও আলোচনা কৰিলোঁ বিতংভাৱে, যদি আমি ইয়াতে যিজন তেখেতসকলৰ GM থাকে জেনেৰেল মেনেজাৰৰ লগত যদি কথা পাতি কিবা সুবিচাৰ পাওঁ
পালেতো পালো, নাপালে আমি ভাবিছো আমি তেখেতসকলক কলিকতা হেড অফিসলৈকে যাবৰ কাৰণে আমি এটা সিদ্ধান্ত আৰু চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ, যাতে আমাৰ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কসকলে পাবলগীয়া পইচাখিনি আমি কিবাকে যদি ওলাই দিব পাৰোঁ সেইটো আমাৰ কাৰণে এটা ডাঙৰ কাম হ'ব। আৰু বহুত বহুত আছে, কাৰোবাৰ 20 লাখ, কাৰোবাৰ 10 লাখ, কাৰোবাৰ 5 লাখ। আমি হৈছোঁ চাহপাত বিক্ৰী কৰি আমি পইচা উপাৰ্জন কৰি আমি চলি আছোঁ। কাৰোবাৰ যদি 5-10 লাখ 15 লাখকৈ ইমান ডাঙৰ কোম্পানীয়ে যদি আমাৰ পইচাখিনি নিদিয়ে, আমিতো ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কখিনি প্ৰায় মৰা নিচিনাই হ'ব। গতিকে আমিও আপ্ৰাণ চেষ্টা কৰিম, তেখেতসকলকো আমি অনুৰোধ কৰিম যাতে তেখেতসকলে যেনেকৈয়ে নহওক আমাৰ ক্ষুদ্ৰ চাহ খেতিয়কৰ পইচাখিনি দিয়ে।